संझा के पानी मंझनिया के गम, सौगे जिनगी लिखा गे हे तोरेच नाम। सुखवा पहाती, सुखवा के पहाती, बेरा पंगपंगाती, राम रमउआ होई आती जाती, ये मन के मिलौनी, ये मन के मिलौनी। गवन पठौनी फिरौं खारे खारे, जज्बा बमौनी तोरे मया मा वो। यो रुद्रा व्लॉग संगवारी हो, तो स्वागत है आप मन के यो रुद्रा व्लॉग में। संगवारी हो, तो आज हमर घर में आए हे बिंदास बहुरानी, जेकर गाना भी मैं गाए हूँ, लेकिन मोर गाना ते नहीं गा हस। वाह, त मैं तो गाहूँ कहात रहे हों, ते तो यो रुद्रा कही दे। चलो, मोरे मन के पिंजरा के गोरी तै मैना, तै मैना, चल उड़बो आकाश में लड़ा के नैना, चल उड़बो आकाश में लड़ा के नैना। संगवारी हो, तो स्वागत है आप मन का। आप मन सोचत हो कि आज हमन ह दोनों झन एक संग कैसे, का बोलना चाहिए, संघरे हबन। खाना खा रहा है। नहीं, तो हमन तो अभी एक ही संघरतेच हन। हाँ, 2-4 दिन हो गए, इसने कही जाए। तो हमर साथ अभी बिंदास बहुरानी है, जीत भैया है, और हमर भाटो है, और हमर कर्री ब्लॉगर भी है साथ में। साथ में जीतू भैया भी है बे, बलराम भैया भी है, और रोना टुरा ऋतिक वर्मा भी है बे। हाँ, कुछ और बोलना संगे संग सोचे हन हमन हा कि का उतना बेर काली बताए रहे हो। वो हमन हा यही खोलबो कहिके, लोक कला मंच। लोक कला मंच खोले हन ना, संगवारी हो, तो बात ऐसे कुछ है। हाँ। हाँ, ये जोकर रही है, ये लोक कला मंच के डायरेक्टर रही है। तो संगवारी हो, ज्यादा गोठ बात नहीं करन, आप मन सीधा मुद्दा में आथन हमन हा। आज हमर गांव में डीजे डांस प्रतियोगिता है, तो हमर बिंदास बहुरानी मोला अउ हमर ऋतिक भैया ला बुलाए है आज। तो आज हमन हा जावत हन, तो मैं सोचे हूँ आज बहुत स्पेशल डे हरे मोर बर, मोर बर। तुमन तो जाते रहते, लेकिन मोर गांव बर मोरो बर, मैं तोर गांव में खेले कूदे हूँ। हमर गांव। तो संगवारी हो, बस आप मन वीडियो में बने रहो। आज हमन जावत हन, स्टेज में जाबो, फुल माहौल मचा के आबो। आप मन वीडियो में बने रहो तो पूरा वीडियो देखो, नहीं तो यो रुद्रा यो रुद्रा ब्लॉग बिंदास बहुरानी। बोल छत्तीसगढ़ महतारी की, बोल छत्तीसगढ़ महतारी की। मैं ना इसे मुड़थों ना, माइक अपने आप बंद हो जाथे, काबर ते कोन जाने। तोला देखा देखा रुद्रा भाई। हाँ, का तब्बे कहा, ओला नहीं बनावत हे, एक दिन पटर पटर मारत हे भाई। हाँ। हेलो। ताली। तहन एक ठन मोर कविता वहाँ के सुन ले, सुन ले। आपका नाम मत चल रहा था। हाँ, उस पटावा को तुम्हें। जोरदार ताली। मोला कमेच लागत हे, कमेच लागत हे ताली। अउ जोरदार। कमेच हे, तुमन तो मोर नाम ल डुबा दो। बाहर से कलाकार आए, थोड़ा अच्छा से जोरदार खा भी कहा कि नहीं आओ। खड़े हो तो हम बोला कहा था। जोरदार। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया। मैं भाई भैया। संचालक महोदय, हमन डांस देखना चाहत हन। ज्यादा गोठ बात नहीं करन, यहू मन कटा दी, रात बहुत ज्यादा होथे। लोगन मन जेकर बर आए, कैसे करथा जी? माइक वाला भैया। ओती करेंगे, झन जा। अच्छा। माफी चाहत हन, ज्यादा गोठ बात नहीं करन हमन हा। पहले डांस देख लेथन। डांस देखहू कि हमर गोठ बात सुनहू? डांस ना? तो पहले डांस देख ले। नहीं, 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 मोर डांस नहीं देखना है भैया। बाहर से कलाकार आए, ओकर डांस देखना है। ठीक है, हमन तो गाँव के आदमी हन, हमन तो गोठियाते रहबो। ठीक है नहीं? जोरदार ताली। संचालक महोदय, बाहर से कलाकार आए हो, बताओ। छत्तीसगढ़ के कन्हार माटी पूरा रंग मटासी हे। छत्तीसगढ़ के कन्हार माटी पूरा रंग मटासी हे। गोरमटिया के मोटा चावल जेमा मिठाथे बासी। साग म जइसे जीमी कांदा अउ चूल्हा करही हे, अइसे हमर महतारी जेकर बोली छत्तीसगढ़ी हे, जेकर बोली छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया। आवाज कम लगत माइक में। सर, माइक वाला भैया, आवाज कम लगत मोला। Hello, hello. चल ना, उसने रही हो। माइक अच्छा ना, तुम्हें गोठियाए में अच्छा लगा। का हो गया? छत्तीसगढ़िया सबले करिया। बहुत बहुत धन्यवाद करता हूँ मैं नवयुवक गणेशोत्सव समिति ला, जो मोला मंच के काबिल समझिस हे। अउ ज्यादा गोठ बात नहीं करन, बहुत रात हो गए हे। अउ हमर बीच में अभी ऋतिक वर्मा भी आए हे, जेला तुमन जानथो कि नहीं जानो? नहीं जानथो? रोनक के नाम से जाने जाथे हमर ऋतिक वर्मा भैया ला। अउ हमर बीच में बिंदास बहुरानी, एला जानथो कि नहीं जानो? तोला लाली के लुगरा गजब फूले ना, तोला लाली के लुगरा गजब फूले ना। आगे लाइन वाला नहीं है। मैं दूसर गाँव जात हूँ। मैं जानत नहीं होते गावे ये गाना लगे, कुकुर से लाली लुगरा पहिर के आ गया। भैया, चलना जाए के बेरा हो गए, चला। गाना सुने हो कि नहीं सुने वाला? सुने हो ना? ओमा हीरोइन हरे। ओकर हीरो नहीं आए, पीछे लागथे ना जी। हीरो नहीं आए, हीरो नहीं आए, ओकर हीरोइन बस आए। ये गाना के हीरो नहीं आए, लेकिन वो असली हीरो आए। ओकर असली हीरो। अउ हमर बीच में ऋतिक वर्मा भी हे, जेला रोना टूरा नाम से जाने जाथे, ओला मंच में बुलाता मैं। जोरदार ताली। जब तक तुमन ताली नहीं हो, तब तक एकर मन पर एनर्जी नहीं आई। अउ सर, जोर से। महूँ करिया हूँ। बढ़िया भाई। ओ, पब्लिक मन तोला देखत हे, अच्छा से कुछ गोठिया एकर मन से। पहली तो सबको झन के पाँव पर। जोर से। अतका दूर से पाँव परे जाओ। जोर से चिल्ला, खुशी रहा। सबको झन के पाँव परत हँव। तुम्हारे के नहीं परत हँव। तुम तुम्हारे छोटे होगा। खुशी रहा, तोर मांग के सिंदूर, हाथ के सिंदूर। बहुत सुहागी हो दीदी। आशीर्वाद दे बर खुशी करते करते नहीं हमारे गाँव वाला। नहीं, ठीक है, वैसे दादा लइका मन बहुत चिल्ला रहे थे। तो वैसे ठीक है। अरे हाँ, एक बात बोलना चाहता हूँ। ऐसा ना, ऐसे नहीं कर रहे हैं, तो वीडियो, इन लोगों ने हाँ, आप मन एक शायरी सुना? नहीं, नहीं, शायरी नहीं सुना। रुद्र भाई ने कहा तो मुझे कि ना, हमर गाँव वाले मन करा अब्बड़ पावर है, मतलब बहुत ज्यादा पावर है जी। कोई शक है का? कोई शक है का? हाँ, मैं टेस्ट करना चाहता हूँ। करता हूँ टेस्ट। देख ले रहू ना, मोर नाम के सवाल है। मोर गाँव वाला मन हरों, मैं गाँव वाला मन के इतना तारीफ करता ना। हाँ। बाहर से लइका है, अब तुमन देख ले। ठीक है, चालू कर रहा हूँ। टेस्ट चालू। छत्तीसगढ़िया। बने से हाथ उठा के, हाथ उठा के बोलो, छत्तीसगढ़िया। और हाथ उठाओ। जोर से बोलो। जय माता दी नहीं जी। छत्तीसगढ़िया। हाथ उठाओ। और क्या बोलेंगे? मोला नहीं आ ज्यादा गोठियाय, मैं तो माइक के फंसना में हाँ बोल बात थे। अहिंसे अच्छा गोठियाय मन से लगते मोला। ऐसे शायरी वाली बात में तो और बारे में बता देते। हाँ। 2 दिन हो गए हमारे घर में आए, तो आज डीजे जाने से जैसे जानी से ना, रात भर सोचे, करेली वाला मन में मैं का बात करूँ। नहीं, ये बात कर मन के ना ओवर होथे, ज्यादा बता। अपन अकन सोच के आ रहे हैं, ऐसे ऐसे गोठियाबो, ऐसे करके, लेकिन यहाँ लोगन संगवारी मन ला देख के दोनों हाथ कांपे लगे, सबो बात भुला गे। हाँ, हाँ, ना जी। एक आध डायलॉग सुना दे हमर गाँव वाला मन ला। हाँ। कौन से वाला डायलॉग सुना दे? गणेश मंच। गणेश मंच का? हाँ। कल गणेश मंच में संसार से हो गई। सारू, चंदन दे के मार के किताब दिखाए। ताली नहीं बजा रही? तो ताली अच्छे से बजती ना, तो और ज्यादा के मन लगते हैं। ऐसे ना? सही ना? कौन से आ गया? हाँ। क्या कह रहे? हाँ, कुछ कर? नहीं ना? ज्यादा गोठ बात करे ला नहीं आय मोला। तभो अलवा जलवा कर लेथों, आप मन के आशीर्वाद अउ मया दुलार। अब जाओ सर, दूसरे जगह घलो जाना है। एक आदमी ना गोड़ हाथ कांपथे सर, जाने हो। हाँ। भगवान रे, मैं कैसे, हाँ, हाँ। मैं कैसे तेकर बतावां? जाना हे मोला बाजार रे, मैं कैसे। कैसे, कैसे गोठियाथस? भट्ठी जाना हे कि नहीं कहाथे, बाजार के बहाना बना। त हमन ह भट्ठी जा सकथन, कहाँ भोपाल जा सकबो गा? कैसे जाए? जोर से बोलो। लेकिन जाना नहीं है भैया भट्ठी। जा सकथन भाई, काबर नहीं जा सकबो भोपाल घलो? भोपाल जा सकथन। हाँ, ओदे अभी तो हमन बाजार जाबो ज्यादातर। ना, ओदे गे रहिस ना भोपाल, तो उहाँ चिट्ठी लिखिस मोर बर। अच्छा। तो तीजा सिरा गे होही, तो जल्दी आ जाबे। जाना हे मोला भोपाल रे, मैं कैसे, मैं कैसे टिकट कटाऊं? संगवारी हो तो नमस्कार, तो हमन पहुंच गेन हमर घर म, करिया दिखत हवन हमन ह। अभी बहुत ज्यादा लेट हो गया हमन ला प्रोग्राम दे बर, हमन ला 12 बजे करीब मंच म बुलाइस हेबे, तो बहुत ज्यादा लेट हो गया हमन ला, यहू मन ला जाए में बहुत ज्यादा लेट होवत हे। लेकिन एमन ला कहत हूँ कि रुको, ऐसे कहिके हमर एक ठो सवाल रहिस हे, बने लागिस कि नहीं लागिस? हाँ, बने लागिस। बने लागिस। एक कनक साउंड वाला मन थोड़ा से सीटी मारिस हे कथे नहीं। हाँ, तो संगवारी हो, अभी घर पहुंच गए, एला 10-15 मिनट यहाँ बैठारहूँ, ओकर बाद ये मन जाही, मतलब यहू मन ला बिदा दूहूँ, महू बिदा लूहूँ आप मन से। चला जल्दी आओ, घर चलो। ला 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 ला। ऋतिक भाई आइस हे मंच ले तुरंत ये दे सेप्टिक डहन घुसे रहिस हे। कैसे जी? मस्त डायलॉग मारे, कुला खोजियात हे। तो संगवारी हो, घर में आ गए ना मन। हो गई? या, का देखत हा जी? नाचा। नाचा? हमन नाचन वाचन नहीं भैया, हमन बताए बर हे, बताए बर, हाँ, अइसने चुपचाप हवन, ज्यादा ब्लॉग वीडियो नहीं बनाए हन, अलवा जलवा बनाए हन। आज हमर गांव में डीजे डांस रहिस हे, ओमा हमर मन के प्रोग्राम रहिस हे। हमर बिंदास बहुरानी, मोर अउ हमर ऋतिक वर्मा, अउ संग में हमर सर मन भी आए रहिस हे। तो आशा करथन, अच्छा लागिस होही हमर ब्लॉग, हलवा जलवा बनाए हन, तो मया दुलार बनाए रहू। अब यहू मन ला बिदा करत हूँ, यहू मन जाही, अउ आपो मन देख डरे हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। तो बिदा देवय मन ला कमेंट करके बताओ कैसे लगिस ब्लॉग ह। बाकी मिलबो बहुत जल्द नेक्स्ट ब्लॉग में। अउ कुछ कहू तुमन ह? I love you. बस जय जोहार, जय छत्तीसगढ़। शुभ रात्रि। शुभ रात्रि। रात ज्यादा हो गए, काबर, 1:30-2 बजत हेबे, तो सबके कान तोपा गए का देख ले। तो संगवारी हो, मिलतन फिर नेक्स्ट ब्लॉग में। बाय बाय, यो रुद्रा ब्लॉग्स।